प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे महिला सशक्तिकरण भारत दी तरक्की लेई ऐ अहम। महिला सशक्तिकरण आत्मनिर्भर भारत दी ऐ नींह, आखेआ केंद्री गृहमंत्री अमित शाह होरें। जर्मनी ने आतंकवाद खलाफ लड़ाई च भारत गी निग्गर समर्थन ते इकजुटता दा फ्ही दित्ता भरोसा। ते श्री अमरनाथ यात्रुएं दी सुरक्षा ते भलाई बेहतरी ऐ सारें शा उप्परली प्राथमिकता, आखेआ उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें। नमस्कार, खबरें दे इस बुलेटिन च तुंदा स्वागत ऐ। मैं सरबजीत कौर, ते हुन पेश न खबरां तफसील कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज विकसित भारत दी यात्रा च महिलाएं दी निभाई गेदी परिवर्तनकारी भूमिका उप्पर लोऽ पाई ते पिछले 11 ब'रें च महिलाएं दे अगुवाई आह्ले विकास उप्पर सरकार दा मता ध्यान देने दी गल्ल आखी। केंद्र च एनडीए सरकार दे 11 ब'रे पूरे होने दे मौके पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे एनडीए सरकार ने महिलाएं दी सशक्त भूमिका आस्तै केई चाल्ली दियां पैह्लकदमियां कीतियां न। प्रधानमंत्री होरें इस गल्ला दा खास तौरा पर जिक्र कीता जे विज्ञान, शिक्षा, खेड्डें, स्टार्टअप्स ते सशस्त्र बलें समेत सभनें खेतरें च महिलां खास योगदान दिंदे होई नेकें लोकें गी प्रेरणा देआ करदियां न। प्रधानमंत्री होरें इक सोशल मीडिया पोस्ट च प्रभावशाली पैह्लें राहें महिलाएं दी अगुवाई च विकास गी परतियै परिभाषित कीता ऐ। उ'नें उज्ज्वला योजना दी मील दा पत्थर करार दिंदे होई आखेआ जे इन्नै केई घरें दी रसोई गी धूं रैह्त बनाई दित्ता ऐ। प्रधानमंत्री मोदी होरें मुद्रा द्वारें उप्पर लोऽ पाई, जिंदे करियै लक्खां महिलां अपने उद्यम रंभियै अजादी कन्नै अपने सुखने साकार करा'रदियां न। केंद्री गृह मंत्री अमित शाह होरें प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे नीति शास्त्र the world's his oyster दी एह् गलांदे होई तारीफ कीती ऐ जे एह् बड़ी मती खुशी आह्ली गल्ल ऐ जिसलै कि एनडीए सरकार ने अपने 11 ब'रें दा कार्यकाल पूरा करी लैता ऐ। उ'नें इस गल्लै पर जोर दित्ता जे एह् कताब प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई च भारत दे कानूनी परिवर्तन दा डूंह्गा विश्लेषण मुहैया करोआंदी ऐ, जेह्दे च व्यापक सुधारें उप्पर लोऽ पांदे होई राष्ट्र दे विधायी परिदृश्य गी नमां रूप दित्ता गेआ ऐ। प्रतिष्ठित वरिष्ठ एडवोकेट ते international council of jurist London दे अध्यक्ष डाक्टर आदिश सी अग्रवाल हुंदी लिखी गेदी इस कताब च प्रधानमंत्री मोदी हुंदे कार्यकाल दे कानूनी मील दे पत्थरें दा बड़ी सावधानीपूर्वक विवरण मजूद ऐ। कताब दे मुक्ख आकर्षणें च भारत संघ च जम्मू कश्मीर दे मती पूर्णता कन्नै एकीकरण आस्तै दफा 370 गी हटाना, पराने औपनिवेशक युग दे कानूनें गी निरस्त करना, आपराधिक न्याय च ऐतिहासिक सुधार ते अयोध्या च राम मंदर दा ऐतिहासिक निर्माण शामल न। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होर अज्ज फ्रांस, यूरोपीय संघ ते बेल्जियम दे 7 ध्याड़ें दे दौरे पर रवाना होआ'रदे न। फ्रांस दे अपने दौरे दौरान विदेश मंत्री होर पेरिस ते मार्सिले ते फ्रांस दे यूरोप ते विदेशी मामले दे मंत्री जीन नोएल बैरोट हुंदे कन्नै दपक्खी चर्चा करङन। ओह् फ्रांस दे वरिष्ठ राजनेताएं, योजनाकारें ते मीडिया आह्लें कन्नै बी अपने विचार सांझे करङन। डाक्टर जयशंकर होर भूमध्य सागरी रायसीना वार्ता दे उद्घाटन समारोह च बी हिस्सा लैङन। ओह् यूरोपीय आयोग ते यूरोपीय संसद दे वरिष्ठ नेताएं कन्नै बी मलाटी करङन। केंद्री कृषि मंत्री शिवराज सिंह चौहान होरें आखेआ जे असानी कन्नै खेतीजोग फलें ते फसलें पासै कृषि दी विविधता इस खेतर दे विकास लेई बड़ी जरूरी ऐ। विकसित कृषि संकल्प अभियान दे तौरा पर अपने बेंगलुरु दे दौरे दौरान श्री चौहान होरें ड्रैगन फ्रूट दी खेती दे फायदें उप्पर लोऽ पाई। उ'नें इस गल्ला दा खास तौरा पर जिक्र कीता जे ड्रैगन फ्रूट दी खेती लेई रसैनिक हैलें दी लोड़ नेईं पौंदी ते इसी जैव फसल बनाने आस्तै खाद गै काफी ऐ। प्रधानमंत्री जी ने कहा, विकसित भारत बनाना है 2047 तक। विकसित भारत के लिए विकसित कृषि और समृद्ध किसान चाहिए और विकसित खेती के अंतर्गत ही हमको कृषि का विविधीकरण करके ऐसी कमलम जैसी फसलों की तरफ आना पड़ेगा। उगाना भी आसान है, हम किसानों को एजुकेट भी करेंगे। इससे तीन फायदे हैं। एक, ऑर्गेनिक उत्पाद मिलेगा। दूसरे, इतने न्यूट्रिएंट हैं इसमें जो मनुष्य के स्वास्थ्य को बहुत बेहतर रखेंगे। तीसरे, जब हम दूसरी फसलें करते हैं तो 50,000, 1 लाख रुपया मुश्किल से 1 एकड़ में बच पाता है, अगर ढंग से किया जाए। लेकिन इसमें आप 6-7 लाख रुपया भी हर साल कमा सकते हैं। भारती अंतरिक्ष यात्री शुभांशु शुक्ला ते त्रै होर अंतरिक्ष यात्री फ्लोरिडा स्थित नासा दे कैनेडी स्पेस सेंटर थमां मंगलवारें एक्सियोम स्पेस दी चौथी मानव अंतरिक्ष उड़ान लेई जाने दी त्यारी च न। कोई 28 घैंटे दी यात्रा मगरा बुधवारें भारती मानक समें अनुसार कोई 10 बजे अंतर्राष्ट्री अंतरिक्ष स्टेशन उप्पर उंदी डॉकिंग दी संभावना ऐ। आईएसएस आस्तै एक्सियोम 4 कमर्शियल मिशन आस्तै शुभांशु शुक्ला होर बतौर मिशन पायलट अपनी सेवा देआ करदे न। उंदे कन्नै मिशन कमांडर ते विशेषज्ञ बी होङन। 1984 च रूस दे सोयूज मिशन च राकेश शर्मा हुंदी ऐतिहासिक अंतरिक्ष यात्रा दे 41 ब'रें मगरा एक्सियोम 4 मिशन अंतरिक्ष च भारत दी वापसी दा प्रतीक ऐ। पिछले 11 ब'रें दौरान महिलाएं दी अगुवाई आह्ली तरक्की गी निर्णायक रूप देने आस्तै एनडीए सरकार दे जतनें गी उजागर करदे होई गृहमंत्री अमित शाह होरें आखेआ जे बाइख्तियार महिलां आत्मनिर्भर भारत दी नींह न। इक सोशल मीडिया पोस्ट च उ'नें आखेआ जे मोदी सरकार लेई मां ते मातृभूमि शा उप्पर किश बी नेईं ऐ। उ'नें आखेआ जे बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ, शौचालय दे निर्माण, उज्ज्वला योजना, त्रै तलाक उप्पर रोक ते नारी शक्ति वंदन कनून, हथेआरबंद बलें च भर्ती तोड़ी सरकार आसेआ पुट्टी गेदी सब्भै गैहीं राष्ट्र निर्माण च महिलाएं दी ऐतिहासिक हिस्सेदारी गी दसदियां न। केंद्री सेहत मंत्री जगत प्रकाश नड्डा होरें बेंगलुरु दे मानसिक सेहत ते न्यूरो विज्ञान बारै राष्ट्री संस्थान च विश्व खाद्य दिवस दे मौके पर लोआए गेदे कार्यक्रम, जेह्दा विशे हा "सुरक्षित ते नरोआ खाइयै मोटापे गी रोको", इसी संबोधित कीता। इस कार्यक्रम दा आयोजन सेहत ते परिवार कल्याण मंत्रालय आसेआ खाद्य संरक्षण ते मानक भारतीय प्राधिकरण आसेआ कीता गेदा हा। इस दौरान मोटापे ते बिजन लाग आह्लियें बमारियें दी रोकथाम लेई सुरक्षित ते नरोए खान-पान उप्पर मता जोर भरेआ गेआ। इस मौके पर केंद्री मंत्री होरें आखेआ जे विकसित भारत लेई सेहतमंद भारत बड़ा जरूरी ऐ ते एह् लक्ष्य स्हेई खाने ते नरोई जीवन शैली कन्नै गै हासल कीता जाई सकदा ऐ। उ'नें सभनें गी आखेआ जे ओह् तेल दे इस्तेमाल च 10% कमी करने ते रिवायती खाने जि'यां मुट्टे अनाज दे इस्तेमाल गी परतियै शुरू करने दे प्रधानमंत्री हुंदे आह्वान दा समर्थन करन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे बदलाव आह्ले प्रशासन दे 11 ब'रे पूरे होने दे मौके पर इलैक्ट्रानिक्स ते सूचना प्रौद्योगिकी मंत्रालय आसेआ माईगव प्लेटफार्म राहें सारे मुल्खै च श्रृंखलाबद्ध तरीके कन्नै केई प्रतिस्पर्धां शुरू कीतियां गेइयां न। इ'नें पैह्लकदमियें दा मकसद भारत दी विकास यात्रा दे समारोह च नागरिकें गी शामिल करना ते विकसित भारत दे नजरिये च जनभागीदारी गी बधाना ऐ। इस बारे च विकसित भारत 2025 सोआल जवाब प्रतियोगिता त्यार कीती गेदी ऐ, जिस दौरान पिछले दहाके दौरान भारत दी तरक्की बारै प्रतिभागियें दे ज्ञान दा मतेहान लैता जंदा ऐ। इंदे च पैह्ली थाह्र उप्परा औने आह्ले जेतू गी 1 लक्ख रपेऽ दा नकद इनाम, जिसलै के दूई ते त्री थाह्र उप्पर औने आह्लें गी बिलतरतीब 75 ते 50,000 रपेऽ दे इनाम दित्ते जाङन। जर्मनी ने आतंकवाद खलाफ भारत दी लड़ाई आस्तै अपने मजबूत समर्थन ते इकजुटता गी फ्ही पक्का कीता ऐ। जर्मनी दे विदेश मंत्री जोहान वेडफुल होरें पहलगाम दे आतंकी हमले दी निंदेआ कीती ते भारत गी उसलै जर्मनी दे समर्थन दी गल्ल आखी, जिसलै उंदे नै भारती संसदीय दल दे प्रतिनिधिमंडल ने मलाटी दौरान पाकिस्तान आसेआ परमाणु ब्लैकमेल दे अग्गे नेईं झुकने दे नमीं दिल्ली दे फैसले गी पूरी चाल्ली रद्द करने बारै दस्सेआ। भारती जनता पार्टी दे सांसद रविशंकर प्रसाद हुंदी अगुवाई च सर्वदलीय प्रतिनिधिमंडल ने जर्मनी दे राजनीतिक ते कूटनीतिक नेतृत्व गी आतंकवाद दे प्रति जीरो टॉलरेंस आस्तै भारत दे अडिग इकजुट रुख गी दस्सेआ। भारती मूल दे लोकें गी संबोधित करदे होई रविशंकर प्रसाद होरें आखेआ जे पाकिस्तान आदतन अपराधी ऐ। प्रतिनिधिमंडल ने जर्मनी दी अपनी यात्रा कल संपन्न कीती। सहानुभूति की ये एक बहुत नई बात है और जिस उद्देश्य से हम लोग को भेजा गया था, we saw a great convergence, be it England, be it Germany, be it Copenhagen, be it Germany or even in Brussels, हम लोग यूरोपियन पार्लियामेंट में भी गए और हर जगह एक स्वर से इसकी आलोचना हुई। तंदूर का जो भी मैसेज था, वो दुनिया को दिया है। थिंक टैंक से लेकर, डायस्पोरा से लेकर, पार्लियामेंटेरियन से लेकर और मीडिया से लेकर पूरी बात रखी है और कम्युनिटी को बताया है, पूरी यूरोप को बताया है कि जीरो टॉलरेंस टुवर्ड्स टेररिज्म और पाकिस्तान का असली चेहरा क्या होता है। आकाशवाणी अज्ज अपने 90 ब'रे मना करदी ऐ। 8 जून 1936 च भारती सरकारी प्रसारण सेवा दा नमें सिरेआ नामकरण करदे होई इसी आकाशवाणी करी दित्ता गेआ हा। एह् मुल्खै दे प्रसारण इतिहास, संस्कृति ते सूचना दे खेतर च इक खास मौका हा, जिसलै इक ऐसी आवाज दा जन्म होआ जेह्ड़ी पीढ़ियें तोड़ी गूंजदी रौह्ग। 7 जून 1936 च आकाशवाणी दी आधिकारिक पत्रिका the Indian listener ने अपने पैह्ले बरके पर आकाशवाणी दी घोशणा कीती ही, जेह्दे मगरा दिल्ली स्टेशन थमां शुरू होई दी आकाशवाणी दी निक्की जनेही शुरुआत इक ऐसा केंद्र बनी गेई जित्थै आवाज गी परवाज थ्होई ते इतिहास गी माइक। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें श्री अमरनाथ श्राइन बोर्ड दी 49मीं बोर्ड मीटिंग दी प्रधानता राजभवन च कीती। इस बैठक च श्राइन बोर्ड दे सदस्य स्वामी अवधेशानंद गिरी जी महाराज, प्रोफेसर विश्वमूर्ति शास्त्री ते होर दूए शामल हे। बैठक च बोर्ड ने सभनें सरबंधत मैह्कमें आसेआ कीती जाने आह्लियें त्यारियें दी समीक्षा कीती ते श्रद्धालुएं लेई सुविधाएं च सुधार बारै तजवीज़ां पेश कीतियां। इस बैठक च यात्रा आह्ले रस्ते ते आधार शिविरें च जरूरी स्हूलतें ते इंतजामें बारै चर्चा कीती गेई। उपराज्यपाल होरें आखेआ जे श्रद्धालुएं दी सुरक्षा ते भलाई बेहतरी साढ़ी पैह्ली प्राथमिकता ऐ ते बोर्ड उ'नेंगी हर चाल्ली दी जरूरी स्हूलत बेहतर तरीके कन्नै मुहैया करोआने आस्तै वचनें बज्झे दा ऐ, तां जे ओह् यात्रा दा बेहतर आध्यात्मिक अनुभव करी सकन। फौज दी बलनोई बटालियन आसेआ सीमा सुरक्षा बल दे कन्नै पुंछ दे खेड़ा काम्प्लैक्स च कैप्टन सतीश खेड़ा गी समर्पित मंदर च अज्ज उंदी ब'रेगंढ दे मौके उप्पर उंदी वर्दी बदलने दा कार्यक्रम लोआया गेआ। कैप्टन सतीश खेड़ा होरें भारत पाकिस्तान युद्ध दौरान 7 अक्तूबर 1965 च ओपी हिल दी लड़ाई दौरान अपनी जिंदू दा सर्वोच्च बलिदान करी दित्ता हा। एह् इक म्हत्तवपूर्ण अभियान हा, जिस दौरान दुश्मन दी निगरान चौकी पर कब्जा कीता जाना हा। वर्दी बदलने दा एह् कार्यक्रम भारती फौज दी उच्च रिवायतें ते शहीदें गी चेता रक्खने दी परंपरा अनुरूप हा। भारत ते मंगोलिया बश्कार संयुक्त फौजी मुहिम नोमैडिक एलीफेंट 2025 दा 17वां संस्करण मंगोलिया दे उलान बटार थाह्र विशेष बलें दे प्रशिक्षण केंद्र च आयोजित कीती जा करदी ऐ। एह्दे तैह्त अर्ध शैह्री ते प्हाड़ी इलाकें च संयुक्त राष्ट्र दे मानकें मताबक गैर रिवायती मुहिम कीते जाने पर मता ध्यान दित्ता जा'रदा ऐ। रक्षा मंत्रालय ने इक बयान च आखेआ जे इस फौजी अभियान दा मकसद दौनें मुल्खें दियें फौजें दियें कार्रवाइयें आह्ली सलाहियतें च बाद्धा करना ऐ। उ'नें अग्गें आखेआ जे दौनें मुल्खें थमां इस मुहिम च हिस्सा लैने आह्ले इक दूए गी आतंकवाद विरोधी मुहिमें गी पूरी म्हारत कन्नै पूरा करने दियें सलाहियतें च सुधार करने बारै जानकारी देआ करदे न। जापान ट्रैवल ब्यूरो दे डिप्टी पैविलियन डायरेक्टर ते प्रतिनिधि मुजब, जापान दे ओसाका नगरै च चला करदी वर्ल्ड एक्सपो 2025 च भारत मंडप नांऽ आह्ली भारी पैविलियन सभनें शा बद्ध प्रशंसित उब्भरदे पंज प्रमुख मंडपें चा इक मन्नेआ गेआ ऐ। भारती जनता पार्टी दी राष्ट्री कार्यकारिणी दे सदस्य रविंदर रैना होर अज्ज कटरा पुज्जे। रविंदर रैना होर अज्ज वंदे भारत ट्रेन राहें कश्मीर घाटी पासै रवाना होए। रविंदर रैना होरें दूरदर्शन कन्नै गल्लबात करदे होई दस्सेआ जे एह् पल बड़ी मती खुशी आह्ले न, जेह्ड़े इतिहास च सुनैह्रे अक्खरें च लिखे जाङन। उ'नें आखेआ जे रेलगड्डी गी घाटी च पजाने आह्ला कम्म चुनौतियें भरोचा हा ते चुनौतियें नै टकराना प्रधानमंत्री हुंदे सुभाऽ च ऐ। रविंदर रैना होरें दस्सेआ जे जेह्ड़ा सुखना महाराजा प्रताप सिंह, साबका प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी ते करोड़ें हिंदुस्तानियें दिक्खेआ हा, ओह् अज्ज साकार होई गेआ ऐ, जेह्दे लेई अस प्रधानमंत्री हुंदा धन्नवाद करने आं। जो सपना महाराजा प्रताप सिंह जी ने देखा, जो सपना अटल बिहारी वाजपेयी साहब ने देखा, जो करोड़ों हिंदुस्तानियों के ख्वाब थे, वो 6 जून को माननीय प्रधानमंत्री मोदी साहब ने पूरे किए। और आज हम देख रहे हैं कि कटरा में कितनी जबरदस्त चहल पहल है। सुबह से ही ट्रेन में पूरे जम्मू कश्मीर और पूरे देश के श्रद्धालु यात्री बैठे हैं, जो कश्मीर जाने को उत्सुक हैं। और हमें भी ये सौभाग्य प्राप्त हुआ है कि इस वंदे भारत ट्रेन में आज हम भी वादिये कश्मीर की ओर जा रहे हैं। कश्मीर से कन्याकुमारी, कश्मीर से पूरे भारत के साथ इस रेल मार्ग का बहुत बड़ा लाभ होने वाला है, बहुत बड़ा। देश की सुरक्षा की दृष्टि से भी इस रेल मार्ग का बहुत इंपॉर्टेंस है। ये थे रविंद्र रैना, जिन्होंने बताया कि सुरक्षा के लिहाज से भी ये काफी फायदा जो है देशवासियों को मिलने वाला है। दूरदर्शन के लिए कटरा वैष्णो देवी से गौरव प्रकाश। इस ब'रे दी श्री अमरनाथ जी दी यात्रा गी व्यवस्था आह्ले ढंगै सिर आयोजित करोआने दे जतनें दे हिस्से दे तौरा पर ग्रामीण साफ सफाई मैह्कमे दियां महानिदेशक अनु मल्होत्रा होरें पैहलगाम दा दौरा लाइयै यात्रा दे मुक्ख शिविरें दी जांच कीती ते चंदनवाड़ी ते नूनवन थाह्रें पर साफ सफाई दी स्हूलतें दा पता लाया। इस मौके पर उंदे कन्नै ग्रामीण विकास मैह्कमे ते अनंतनाग जिला प्रशासन दे अधिकारी बी मौजूद हे। इस मौके पर उ'नें साफ सफाई ढांचे, कूड़ा करकट दे प्रबंधन, जन सुविधाएं गी यात्रा दौरान सारे रस्ते बेहतर तरीके कन्नै उपलब्ध करोआने लेई आखेआ। चंदनवाड़ी च उ'नें फील्ड अमले ते साफ सफाई कन्नै जुड़े दे कार्यकर्ताएं कन्नै गल्ल करदे होई श्रद्धालुएं गी बेहतरीन साफ सफाई दी स्हूलत देने ताईं आखेआ। नूनवन च उ'नें खराब पेदे सीएचसी गी तौले ठीक करने ते जरूरी नियंत्रण कक्ष स्थापत करने लेई बी आखेआ। खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै, देओ इजाजत, नमस्कार।